भौजाई के बीच का बात बा। कोनो भौजाई रात भर परेशान रहल, केहू के परेशान करत रहल। यह करवटी से वो है करवटी हो जाए। अब वह तो प्रॉब्लम बा, तो सुनबा तब ना। ए भैया बेचैन होका तो काहे बधे ओकरे करिया में चोट लग गई रहल। हाँ, आइल बेचारी सुबेरे को वही बरामदा के दुआरी पर बैठल, आई कमरिया पकड़ के वही सीढ़िया में दबाए दहलस। आ सीढ़िया में दबाई के देखलस, कहलस यार सासू माही अगर सास से कहब तो शिकायत हो जाई, आ देवर से कह देव तो मजाक करे लगी। ननद मुंह बोली बा वही के बोलाई के भौजैया कहलस अपन दर्द का कहत बा। उठा तो दर्द होला, बैठा तो दर्द